नमस्कार दोस्तों, आप लोग कैसन बानी। उम्मीद बा कि आप लोग ठीक है बानी। तो आप लोग के बता दें कि गाना ऐप बा त गाना ऐप के 2020 के जो कि रिपोर्ट आ गया बा, जो कि 2020 में सबसे ज़्यादा किन स्टार के गाना सुनल गया बा। जी हाँ, जो कि पवन सिंह जी और खेसारी लाल यादव जो कि गाना ऐप पर टॉप सिंगर बानी। तो आप लोग का दोनों स्टार का जो कि गाना ऐप के ऑफिशियल रिपोर्ट आ गया बा, जो कि आप लोग स्क्रीन पर भी देख सकत बानी। तो आप लोग के बता दी कि गाना ऐप पर खेसारी लाल यादव जी के गाना जो कि 304 मिलियन भी गाना के सुनने वाली, जो कि गाना ऐप पर। वही तो जो कि पवन सिंह जी के गाना ऐप पर गाना सुनने वाली 204 मिलियन, 204 मिलियन यानी गाना प्ले में जो कि खेसारी लाल यादव जी और पवन सिंह जी के जो कि 100 मिलियन के फर्क बा। तो आप लोग के मिनट के भी बता दी, जो कि खेसारी लाल यादव जी के गाना के जो कि 726 मिलियन मिनट सुनले बानी। उधर जो कि पवन सिंह जी के गाना के 559 मिलियन गाना के जो कि सुनले बानी मिनट में। तो आप लोग मिनट में भी जो कि खेसारी लाल यादव जी जो कि आगे बानी। तो गाना ऐप के जो कि ऑफिशियल रिपोर्ट बा, जो कि आप लोग स्क्रीन पर देख ही ले बानी। तो आप लोग के बता दी कि 2020 के जो कि खेसारी लाल यादव जो कि गाना ऐप पर भी बादशाह बानी, जो कि सबसे नंबर 1 बानी। जो कि पवन सिंह जी बहुत ही पीछे बानी, जो कि गाना प्ले में भी 100 मिलियन पीछे बानी। तो आप लोग के बता दें कि 2020 के रिपोर्ट जो कि गाना आपके आप लोग ऑफिशियल रिपोर्ट तक जान ले बानी। तो आप लोग के बता दें कि खेसारी लाल यादव जो करीब 100 मिलियन से जो कि आगे बानी, जो कि गाना ऐप पर गाना में। जी हाँ भाई, तो आप लोग के इस रिपोर्ट के बारे में का राय बा, का विचार बा, जरूर नीचे कमेंट बॉक्स में बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।